माई बाप घर के भारे हो गईल। अब भाई से बढ़ के आपन सारे हो गईल। ऐसन कलयुग के पूत यारे जनमे कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। हो ऐसन कलयुग के पूत यारे जनमे कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। घरवा के माई बाबू के खर्ची भी बंद बा। पाहुन के कमाई पसार के घमंड बा। घरवा के माई बाबू के खर्च भी बंद बा। पाहुन के कमाई पसार के घमंड बा। सुनय सुवन के धार हो गईल। ओ सुनय सुवन के धार हो गईल। कैसन कलयुग के पूत यारे जनमे कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। हो ऐसन कलयुग के पूत यारे जनमे कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। अरे आपन बहिन भैली गर्दन के फांसी। देखो ससुरारी में साली भैली खासी। अरे आपन बहिन भैली गर्दन के फांसी। देखो ससुरारी में साली भैली खासी। एक तजियल धीर कार्य हो गईल। हो एक तजियल धीर कार्य हो गईल। ऐसन कलयुग के पूत यारे जनमे कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। हो ऐसन कलयुग के पूत यारे जनमे कपूत बैकुंठ ससुरार हो गईल। हो माई बाप घर के भारे हो गईल। माई बाप घर के भारे हो गईल। हो माई बाप घर के भारे हो गईल। हो माई बाप घर के भारे हो गईल।